देखना हो वो टोला से आके ये टोला में रंगदारी बतिया होता है, फोन से बतिया होता है। चल ना ओकर मोबाइल छीना जा। चल ना चल अरे रुक यार हम ही ओकरा के देख लेता नहीं। चल तो चल तो चल चल ठीक बा हे साला यहां कर आई बा मोबाइल हमर ले गई लाई बा आई बा मोबाइल ले गई। ए भाई ये गांव में पंडित जी पानी पंडित जी का बानी का बात का जरूरत है? दूगो लड़का मोबाइल मार के छीन लो सोनो को श्राद्ध करावे के बा। का होते बा जा अरे ये कौन है रे? कौन है रे ते? सुग्री माई। अरे ते सुग्री वाला है ते तो शकल से सियारा लागत तारी रे। बताओ का हो? मोबाइल दूगो लड़का ओप्पो के चुरा ले लो सोनो मार के छीन लो श्राद्ध करावे के बा। श्राद्ध करावे के बा। मोबाइल दूगो लड़का मार के छीन लो छीन लो। अच्छा नत्रो चुप हो चली जी के श्राद्ध करा दी बाबा चली कहां ओई जी के ना चिल्ले वर्जन तो आवा। अच्छा बाबू ते घबरो जो तोर मोबाइल कहीं भुलाइल बा हमें यही चीज श्राद्ध करा दे तो तोरा मोबाइल के आत्मा के शांति मिल जाई। तू अस्थिर रहो ऐसा श्राद्ध करा बाकी दे ओ जे मोबाइल ले ले हो को उनका लगे बढ़िया से चल हाथ में उनका हैंग मत करो बाबा। ई बात बा ना हम बहुत बढ़िया से पूजा करावे नी और केहू के मोबाइल में रही तो हैंग ना करी और कहीं रही तो नेटवर्क पकड़त रही। ठीक बा कहीं रही वो सुरक्षित रही। ठीक बा जा लोटा लेके आओ बाबू लेके आओ जल्दी हम श्राद्ध करा दे। धर सीधा बैठ जा बाबू। अच्छा ठीक बा बाबू हम जेंगा मंत्र पढ़े वो मंत्र पढ़ियो तबे तारा मोबाइल के आत्मा के शांति मिली। ठीक बा और कहीं हैंग ना करी। ठीक बा बाबा ठीक बा ओइती हम पढ़म बाबा ओइती। हां तो ठीक बा हैंग हाथ धो लो बाबू हे को ओ गुरु मोबाइल में घुस ओम गुरु मोबाइल में घुस ते हमार मुंह फोड़ दे हां ते हिनु मोबाइल के अपना श्राद्ध करावे अपना मोबाइल के श्राद्ध करावत हम आइल बनी तो के आइल बा हम आइल बनी। अच्छा ठीक बा हम जगह मंत्र विद करतन वही में पढ़ के ओम गुरु नेटवर्क पकड़ ओम गुरु नेटवर्क पकड़। अच्छा ठीक बा हाँ तो एगो लास्ट मंत्र बचल बा अब दक्षिणा जौन बा तो निकाल के धो के पंडित जी के चलो ओम गुरु लेके भाग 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 ओम लेके भाग ओम लेके भाग एक गन गुरु रात पंडित जी लेके पैसा भाग गइल। अरे पंडित जी लेके पैसा भाग गइल यार मोबाइलियो गइल पैसो गइल आई बा। दोस्तों कि हम ये कॉमेडी बनाने सन हंसे हंसावे खतरा बाबा पर एकरा के अपना दिल पर ना लेके ये वीडियो के बहुत आगे बढ़ाएं लोग और लाइक सब्सक्राइब शेयर करी मत भूलें लोग ऐसे कि हमने के इस तरह प्यार दुलार दें लोग तो हमने के और कुछ दिखावे के और कुछ करे के हौसला जागी और हमके कुछ अच्छा से अच्छा करके रोवा लोग दिखाएं लोग। जय हिंद जय भारत जय भोजपुरिया।